रामलाला के झाकी बा अब की बेरी काशी बा बाबा विश्वेश्वर के आसन ज्ञान वापी बा। रामलाला के झाकी बा अब की बेरी काशी बा बाबा विश्वेश्वर के आसन ज्ञान वापी बा। हर हर पूजे ज्ञान वापी में हे बाला सामान में मन में बाबा जल ढारे बाबा काहे देर कोइले बानी खोले में केवाड़ हो। गंगा जल बेल पत्तर लेके बानी खड़े हो। काहे देर कोइले बानी खोले में केवाड़ हो। गंगा जल बेल पत्तर लेके बानी खड़े हो। भगवा झंडा गाड़ के आइब हिंदू दोरोही के तान में बाबा जल ढारे के बाबा की सावन में बाबा जल ढारे के बाबा की सावन में। हिंदू मुस्लिम भाई भाई कहेला सब हो। काशी मथुरा देके बोली कोई दजा सच हो। हिंदू मुस्लिम भाई भाई कहेला सब हो। काशी मथुरा देके बोली कोई दजा सच हो। आही तो जौहर खौलत बाटे बाबा बासुकी के फान में बाबा जल ढारे के बाबा की सावन में बाबा जल ढारे के बाबा की सावन में। लेके कंवर लागल बा कंवरिया के मेला। एक जयकारी में होई जाई अब की खेला। लेके कंवर लागल बा कंवरिया के मेला। एक जयकारी में होई जाई अब की खेला। कृष्णा शशि अभिनाश के असरा लागल बाबा के भवन